जेड़ा भरणा है। जेड़ा करिया जेड़ा, क्योंकि आप कोई ने सुख दियो तो धके सुख तैयार, आप कोई ने दुख दियो तो निश्चित बात है दुख तैयार है। कोई ने गाळी दीवी तो गाळी भी तैयार है, कोई ने माळा पहरी तो धके माळा। भाई गियो कोई मेळा में चोरी करबा ने, ज्यूं मेळा में बड़ियो, मेळो हो पशुआं को, ऊंट, बळद, हाथी, घोड़ा। मेळा में गयो चोरी करबा ने, बाकी तो सब जिनावरां का धणिया। एक ऊंट बांध्योड़ो, बीको धणी कठी मेळा में फिरतो, वो ऊंट एकलो ही। अर भाई मेळा में जाय परो विचार करियो, ई ऊंट को कोई धणी कोनी, नी वे तो ऊंट खोल लो। अब वो चोरी कर परो ऊंट ले घरे आयो। घरे लुगाई पूछ्यो, पतिदेव, ई ऊंट का रिप्या कत्ता दिया? वो भायो केवे, हूँ रिप्या देवे जेड़ो दिख्यो तने? 1 रिप्यो कोनी दियो, हूँ खोलर ले आयो। लुगाई कियो, वा रे धोळी आंख रा धणी, थारी अन में नीत घणी, वा रे फाफड़मल वा, 35,000 ऊंट ले आयो हाव फ्री में। बोले, हाँ। तो अबे काई करां? बोले, धणी लुगाई, इने चराओ। सजनो, 2 महीना ताई ऊंट ने कूद कूद ने फळगट्टी, पालो और कूतर और मूंगफलियां री पांदड़ी, काई ऊंट ने चरायो, काई चरायो, ऊंट री गाबड़ वेगी नीमड़ा रो बोटो वे ज्यों। 6 महीना विया, ऊंट हेंठो वियो, ताजो वियो। हेर अने पाछो परबतसर को मेळो भरीज्यो। हेर बा लुगाई कियो, पतिदेव, नी वे तो अबे ऊंट ने हस्तो मूंगो ई बेच्याओ, अब ईरो खाण पीण ज्यादा वेगो, ईरी डाइट बधगी। नी वे तो इने परबतसर मेळा में, अब मेड़ता रा मेळा में चोरी करी, हेर परबतसर मेळा में बेचण ने जावे। ऊंट छड़ियोड़ो गयो मेळा में। अब सजनो हऊकार वे तो मेळा रे बीचे बेचे, वो तो चोर हो, ऊंट भी चोरी को, ठेठ मेळो खत्म वे। लास्ट में ले जार खूंटी ठोक बैठ गो। ऊंट बेचण वास्ते कोई ग्राहक ने उडीके। 20-25 मिनट, आधो घंटो वियो, उणी मेळा में कोई दूजो चोर, बीरो ही धरम भाई, गुद्दी कुचरतो कुचरतो बीड़ी रो कुंगो घाल्योड़ो मुंडे में, अर वो ही फिरे मेळा में चोरी करणे वास्ते। धके गयो ऊंट आळो चोर बैठो, जार बी ऊंट आळा चोर ने कह्यो, भाई साहब, ओ ऊंट बिकाऊ है, ओ ऊंट थारो बिकाऊ है काई? वो ऊंट आळो धणी चोर केवे, पछे बिकाऊ है जणी मेळा में लायो हूँ। मैं कोई ईरो फिंगरप्रिंट लेवण ने, आधार कार्ड बणावण ने थोड़ी लायो, वो तो बेचण ही लायो। बोले, रिप्या कित्ता करो? ऊंट आळो चोर केवे, एक ही बात है, कोई मोल और कोई तोल, कोई भांगा र कोई तोड़ा, कोई कम र कोई ज्यादा, रिप्या लेऊं 45,000। ओ ऊंट 45,000 को है। अब वो चोर जको चोरी करबा ने आयो, वो कह्यो, सौदा मंजूर, रिप्या थने 45,000 देऊं, पण मारी शर्त है। बोले, काई? मैं 2 किलोमीटर को चक्कर काटूं, सेणो है के बदमाश है, इयां 45,000 में ओ जिनावर ले जाऊं, एन घरे जाइन टाबरां रे डाचा भरणा हरू कर दिया वे तो मारा 45,000 90,000 कढाई दे। ई जीव को मने कोई भरोसो कोनी, ईरे कोई हैंड ब्रेक थोड़ी है जो ढाल में ढबे। मैं पहली 2 किलोमीटर को चक्कर काटूं, रिप्या थने 45,000 देऊं। बोले, ठीक है। ऊंट आळो धणी चोर कह्यो, 45,000 रिप्या रोकड़ दे दो, हेर 2 नहीं, 6 किलोमीटर ले जा, भले मने टेंशन कोनी, रिप्या रोकड़ दे, रिप्या नी देवे, इयां ऊंट 2 किलोमीटर ले जावे, थारो काई भरोसो? धके जार नीमी जोधावली सीधी रोड पकड़ी वे तो चूरू कोनी ढबे। यार ओ कई गाड़ी घोड़ो तो है कोनी जो नाकाबंदी में पकड़ी जाओ तो कांकड़ को जिनावर, आडी कांकड़ पे वे। इयां कर, रिप्या 45,000 दे दे, यार पछे ऊंट ले जा। अब चोरां कने कठे रिप्या? वो चोर आयो हूँ चोरी करबा ने, बी कने कठे रिप्या? वो तो मेळा में आयो ही चोरी करबा ने, एक काम और आयो। वो ले आयो पगरखियां री जोड़ी, कियो मेळा में जोड़ी गंटाई लावां, जूता फाटगा। ए लांबा 12 नंबर का लिकतरा, ऊंधा ऊंधा घाल्योड़ा दोनूं एक थैली रे मांय, ए लांबा कड़का कड़क, चौमासा में भीज्योड़ा धकू मूंडा वियोड़ा। बा लिकतरा की थैली खाक में घाल्योड़ी, कह्यो, लियो 50,000 की गड्डी तो पकड़ो, ऊंट देवो, 2 किलोमीटर चढ़िया के बाद में आऊंला और 5,000 पाछा ले जाऊंला, ए रिप्या पकड़ो। अब सजनो, पांखड़ियां री थैली में लिकतरा तो दिख्या कोनी, हाथ में लिया जण कड़ा कड़ा दिख्या, विचार करियो के 20-20 हजार की गड्डियां, गड्डियां रबड़ घाल्योड़ी, आ ठा कोनी लिकतरा है कड़ा पड़ियोड़ा, रात भीजगा। अब आ लिकतरा री थैली चोर ऊंट आळा धणी ने पकड़ाई गयो, हेर ऊंट ले परो लांबो गियो, ठोकी साहब एडी, हेर सांजूर, गुचेरा, ईंदाणा, ओ मूंडवा, ओ नागौर। ओ ठोकी नागौर हूँ एडी, ओ गोगेड़ा, अड़ा, नोकन, ओ श्री बालाजी, ओ पलिणोन, ओ बीकानेर। अब वो खड़ो खड़ो आधो घंटो वेगो, ऊंट आळो धणी अडीके, ते 50,000 खाक में घाल्योड़ा, 50,000 काई, लिकतरा री जोड़ी। इयां ऊंचो ऊंचो वे, अबे आवे, अबे आवे, 1 घंटो तक ऊंट कोनी आवे। विचार करियो रे, टीरा लागा ऊंट के, टीरा लागा धणी के, रिप्या 50,000 देगो नी, क्यों भुगतां, चालो गांव। चोर तो ऊंट दे लांबो गियो, लिकतरा देगो, जतई नी हमारे रिप्या है जूता। अब आ थैली घाल्योड़ी खाक में, जते बस आयगी बींके गांव वाळी, चढ़ गयो बस में। जियां ही बस में चढ़ियो, 5 किलोमीटर बस धके गई, कंडक्टर कह्यो, भाई साहब किरायो। अब चोरां कने कठे भाड़ो, गियो जण तो ऊण चढ़र गियो, जेब में तो टको ही हो कोनी। अरे भाई साहब किरायो देवो। विचार करियो, भाड़ो जेब में नहीं है, नी वे तो थैली में 50,000 की गड्डी है, एक नोट बारे खांचां खुलो कराई लां। अबे साहब मुंडो तो फाड़े ऊंचा नी, एक थैली में घालियो हाथ, बी गड्डी मूं रबड़ मूं नोट बारे काढे। कठे रबड़ कठे गड्डियां, उठे लिखतरा घालियोड़ा। जिवीं थैली में खूणियाड़ो हाथ घालियो, हेर थैली में घालियोड़ा खाड़ा लिखतरा, हेर लिखतरा में घालियोड़ो होसबा रुपिया आळो 45। लीलो छेर, हेर नोट बारे खांचणे लागो और के वो होसबा रुपिया आळो 45 बारे आयो। कियो खुलो कर दो। कंडक्टर कियो गुलाबी नोट तो मोदी जी छापिया है, लीला लीला कद छाप दिया? दे गुद्दी में बटीड़ उतारियो नीचो। अबे हुकोड़ा लिखतरा लियोड़ो पाळो पाळो बीर वियो परबतसर ऊं। रात री 1:30 बजियां घरां पूगो, आडो बजायो, आए म्हारी सुमती माँ आडो खोल, आडो खोल। बा जागती बैठी, कियो मिस कॉल आयो, ऊंट बेचर आए जणा पण गन्ना रस लाई, आगरा रा पेठा लाई, बीरी डाढा को कचक कचक करती, आगरा रा पेठा खाऊं, ऊंट बिकी म्हारो मूंगो। लिखतरा लियोड़ो कह्यो आडो खोल, जियां ही आडो खोल्यो, अर कह्यो ऊंट बेच आया? बाई केवे हम्म, बेच आयो। कियो कत्ता में? वो बाई के लाया जत्ता में, चोरी कर लायो और चोर लेगो। कियो कत्ता में? कियो लाया जत्ता में। कियो अजी डावड़ा नफा में कांई रियो? बोले लो लिखतरा, थूं ठोके के हूं हरू करूं। ओ नफो बच्यो है। महात्मा समझावे, मानुष तन में आया हां, यदि भगवान का भजन नहीं करिया तो नफो कांई रहणो है, कांई मिलणो? जम रा जूत। भजन में कह्यो है, जम रा दूत पकड़ ले जासी, पछे जूता खावतो जाई। अरे सकल तज राम सिमर म्हारा भाई, माटी रे संग माटी मिलेला, पवनां में पवन समाई। इसलिए भगवान का भजन करणे रो बार बार संत भी केवे, शास्त्र भी केवे, ग्रंथ भी केवे, वेद पुराण भी केवे कि भगवान को भजन कर्या बिना धके जगह मिलवाळी नहीं है। लाखों रुपया कमा लीज्यो, लेकिन भजन नहीं कर्या तो धके जगह नहीं मिले। रुपया आळा ने धके जगह कोनी मिले, ये पक्की बात है। पैसे वाळा को धके एंट्री नहीं है, दान दियो जगह री एंट्री है। यदि पैसा भी कमाया, यार गौशाला में दान दियो, चिड़ी कबूड़ा ने दान दियो, बहन बेटी के दान दियो, संत ब्राह्मणां ने दान दियो। आगे भाइयों को सेठ जी को 1000 रुपया उधार ले लिया, एक महीनो दिया कोनी। सेठ पूछ्यो रे पैसा दे, बोले है ही कोनी। 2 महीनों मांग्या पैसा दे, बोले है ही कोनी। 3 महीनों मांग्या पैसा दे, बोले है ही कोनी। 12 महीना तक सेठ जी रोजीना मांगणे जावे, पैसा दे, बोले है ही कोनी। एक दिन गांव रा मिलिया सेठ जी ने, सेठां, ई आदमी रे घरे पैसा मांगणे मत जाओ, ओ मोटो देवाळियो है, थाने रुपया कोनी देवे रो रुपया खाई। ओ अचाचारा खाई गयो सेठां, थाने पैसा कोनी देवे। ओ तो रुपया खाई, चोखा चोखा रा खाई गयो। सेठां, ईंके घरे मांगणे मत जाओ। सेठ तो ही हेठी छाती राख परान पाछा मांगण गया। भाई पैसा दे। वो कह्यो, सेठां 5 तारीख ने दे देऊं। कियो पक्का? के बोले हाँ। अब 5 तारीख आवता कांई टाइम लागे। सेठ जी 5 तारीख ने पाछा गया, गांव रा कह्यो, सेठां रुपया खाई, मत जाओ ईंके घरे। सेठ फेरूं मांगण गया, बोले पैसा दे। वो कह्यो, सेठां 5 तारीख रा तो पैसा कोनी, थाने पैसा देऊं 11 तारीख रा। सेठ गुस्से में आई परार कह्यो, रे भला मिनख, आ गांव रा केवे जकी करेलो कांई? बोले गांव रा फेरूं कांई केवे? के गांव रा तो केवे पैसा खाई। वो भाई हाथ जोड़ कह्यो, सेठां, थारे एक रे कारणे मने गांव री जबान कोनी गमाईजे, मैं तो थारा पैसा खाऊं। अब गांव री बात कोई गमाई जाए कांई? गांव रा कहे कि हाव हाची है, मैं तो पैसा खाऊं, थारूं वे जको कर लो। हाँ, तो हो सके कोई गांव रो नियम है कि 12 बजे पछे कदी जागण में नहीं रुकणो। जाणो 1 घंटो बस थामारी हाजरी लगाणी और रवाना हो जाणो। सज्जनो, जागण में जाओ, फॉर्मेलिटी मत करो। जणी तो आपां दुख पा रिया, जणी तो आपणो सनातन धर्म घाटे में, आपां एक जागण प्रति भी 2-4 घंटा खोटी नहीं कर सकां। यार पछे मोटी मोटी स्वामणियां चाढां रखा, मारो भलो कोनी वियो। भगवान केवे, तू कुछ देर फिर मेरे से ले। इयां भलो थोड़ी वे साहब, कुछ अर्पण करणो पड़े, त्याग करणो पड़े, शरीर ने होमणो पड़े, जणे भगवान नेड़ो आवे। आपां धका हेलो मारता ही भगवान आजे, विश्वास और भाव। मीराबाई रे भगवान क्यों आया? बांरे कने विश्वास हो। आपणा जेड़ा मीराबाई, कर्माबाई रे घरे क्यों आया? बांरे कने विश्वास हो, प्रेम हो। आपां तो भाव कोनी कर, मिंदर में जार 2 मिनट खोटी वेजी तो ही। खाली बस बूट खोलिया, नहीं खोलिया, मिंदर के सामी गया, अर लिया मखाणा, काढ़ियो चंदन को टीको और इग्यारतिया। आपां ने तो टेम कोनी, मिंदर में झालर बजावे जिती। आज आपणे और भगवान रे बीच में छिती क्यों पड़ी? इको कारण है, अपने पास टाइम नहीं है भक्ति करने का, अपने पास टाइम नहीं है। मंदिर में जाने का, अपने पास टाइम नहीं है टंका रो बाजार पूजा करने का, बठे भी मशीनां लगाई दी। मिंदर में खोटी कोनी हो सके आदमी। आज राजस्थान का ये हालात है, हर मंदिर में पूजा करने की मशीन लगा दी, खटको लगायो और पूजा अपने आप रिमोट कंट्रोल हूं। अब भगवान री पूजा इलेक्ट्रिक हूं चाले, जण भगवान आए कठूं? पहली झालरां बाजती, पुजारी जी 1 घंटो खोटी वेता, गांव रे दरवाजा रे पीछे झालर बजावता, 1 घंटो तक झालर बाजती, जणे गांव में हेठ दुआरी होती, गायां भैंसां को दूध काढता। उण टाइम भगवान हाजर हा। आज तो ने तो पुजारी जी ने टाइम और ने भगतां ने टाइम। गयो बाजार, 15,000 में मशीन ले आयो, जिमें दो नगाड़ा, दो टंकोरा, दो झालरां, लांबी लांबी चेन लागोड़ी, लांबा लांबा माथे डाका लागोड़ा, एक खटको चालू कर दे, 35 आइटम भेळा बोले। अब ठाकुर जी तो खुद गेल सफा होगा, अब कियो नगाड़ो हुणो को, ओ टंकोरो हुणो। पुजारी जी गया, कर दी मशीन चालू, पूजा चल रही है। 11-12 अगरबत्तियां रा घोसा लियोड़ा हाथ में, राइट, पर्दा बळाओ चाहे अलमारियां बळाओ। जते लाइट गी परी, अणु तो अगरबत्ती जोणी हरू करी, जिते गी परी लाइट, 3 मिनट टंकोरा बोलिया, यार लाइट कट हो गई। अब खटको रेगो चालू, पुजारी जी अगरबत्तियां रो परी दे ताळो मिंदर के। पुजारी जी गया परा घरे, अब लाइट रो खटको चालू हो, रात री 3 बजी, अर कह बेटी बा थ्री फेस लाइट आई ट्यूबवेल माथे आवे जकी। रात रात लाइट कट्योड़ी, वो खटको हो चालू मिंदर में मशीन वाळो। 3 बजे जीवी फुल लाइट आई थ्री फेस वाळी, खटको चालू, अर कह मिंदर में नगाड़ा हरू विया 3 बजे आई। गांव हगळो उठ गो। क्यों रे कोई ठाकुर जी अवतार ले लियो कि फेरा, आ ठाकुर रात खटको चालू रहेगो। अब 3 बजे ही झालरां हरू वेगी, ठाकुर जी तो खुद कहला होगा, ठाकुर जी ने झालर बनाई दिया। टाइम ही नहीं अपने पास। जागरण में जावां, सिर्फ फॉर्मेलिटी करां, 2 घंटा बैठा, साहब ऐसा नहीं करें आप। अब मैं रोहिणा रो नहीं कहूँ, आ हैंग गांवां री हालात है। मैं तो म्हारे गांव में भी परसों कोई आई बात कह रहा हूँ, सब जगह थोड़ा धर्म रे प्रति जागृत हो जाओ साहब। अपने धर्म माथे लोग लाखों कमेंट कर रिया, अपने धर्म माथे लाखों लोग आंगलियां उठा रिया। क्यों उठा रिया? आपां में एकता कोनी, जागरण में भी बैठण की एकता कोनी आपां कने। आपां तो कोई रे ब्याव शादियां में जावां तो पहली खाणे री ओपमा करणी हुवे जठे नोकसायां करां, घी किस्यो लायो रे? घी थने पूछ लिया क्यूं, आगला रे घर में हो जेड़ो लिया आयो। पहली हलवाई कन जार पूछी, ओ हलवाई कठा को है, क्यों इने झोलियां लाई रात रात है? हाँ? अब टेंट में बैठो है रे बाबू जी, टेंट कठा को, क्यों तुली लगाई रे? थने छिया में बेवणो, आगलो बिछावणो करियो, बैठ जाना, नोकसायां पहली करी। बारात में जाए तो कड़ो धंज वेड़ो रे, नहीं सा, मैं तो फॉर्च्यूनर बैठूं। ओहो, घरे तो चार छोड़ियोड़ी है। आ ठाकुर नी साइकिल की चेन ही लोन लियोड़ी है। हाँ? आदमी इतनी नोकसायां करे, नहीं साहब। धर्म के प्रति एक हो जाएं साहब। आज सबसे ज्यादा घाटे में है तो वो है अपना सनातन धर्म। ये बात आपने कोई मंच माथे नहीं कहवेला, क्योंकि कोई रे जरूरत भी कोनी। आपां क्यों ई वास्ते आप चर्चा करांगे, आपां एक घर में बैठा हां और घर में बैठ आ एक धर्म री चर्चा कर रिया हां, लाइव भी देख रिया, सुन रिया लोग। तो वाने भी म्हारो निवेदन है, अपने धर्म के प्रति एक हो जाएं। यदि धर्म के प्रति एक नहीं विया तो मैं आपने आ चीज कह रियो हूं, आने वाले 10 या 15 सालों के बाद में अपनी बहन बेटी अकेली बाजार में सब्जी लाने नहीं जा पावेला। अपना धर्म आज बहुत घाटे में। मेरो काम खाली भजन गाने को और तालियां बजवाने को नहीं है। बस अपना नियम कुछ अलग है। ओम डिगरना जहां भी जाता खुला बोलता कि मैं रहूं ना रहूं, मेरा देश रहना चाहिए, और ओम डिगरना बचे ना बचे, मेरी गौ माता बचनी चाहिए। अपना नियम कुछ अलग है। बस इस धर्म के लिए निकले हां, तो धर्म के प्रति थोड़ा एक हो जाओ, अपना धर्म सनातन धर्म के प्रति एक हो जाएं। जहां भी जाओ धर्म री जयकार लगाओ। जाति ने छोड़ो आप, जाति सब अलग, देवता ने जाति मत बांटो। आ देवता ने जाति में बांटने के कारण अपनो सनातन धर्म घाटा में है। सब जगह जाओ तो देवता जाति में बांट लिया। क्यों? आपां में एकता नहीं है। जणे लोग आपां रे माथे कमेंट कर रिया, जणे आपां दुख पा रिया, आए दिन एड़ी एड़ी घटना हुण रिया, आपां क्यों हुण रिया? आपां में कांई कोनी, एकता कोनी। एक हगा भाई ने ठोके ने दूजोड़ो भीत को ओटो ले, आज ठोकण दो बेटो, नीठा आयो। 2 घंटा ठोकिया बाद में जाए, थारे कठे कठे लागी? हाँ, थूं देख तो छुड़ावण गयो कोनी? बोले, नहीं रे, लखण कोनी छुड़ावे जेड़ा। और 3-4 दिन पहली म्हारे चार गायां घाल दी खेत में। आज लियो मौके ने मैंने कहीं भी ने ठोकावे उबो उबा ने। क्यों? अपने धर्म में एकता नहीं है। थोड़ा एक हो जाए। सत्संग में कठी जाओ तो 4-5 घंटा में कोई सांस कोनी निकले। आप आया हो तो 2-4 घंटा में कांई फर्क पड़ेलो? मने बताओ आप कि जागरण में कदी हुणियो इतना सालां में कि भजन गावता जे बोलता रो हा निकल गो? है सुणना में आई कठई? या दान देणो कोई आदमी रोड माथे आई गयो? नहीं आयो। लेकिन अपन मन में इतनी भावना है, चालो रे 2 घंटा खोटी लगायो तो काम है बोबाड़ा करना रो। म्हारो काम कोनी, म्हाने कोई बोबाड़ियो रो कोनी वियोड़ो। हाँ साहब, समय रो कोई भरोसो नहीं है, इसलिए सज्जनों, ये मानका है, ओछी जिंदगी है। आया हो तो कुछ दुनिया में करके जाओ, ताकि गियां पछे दुनिया याद राखे। आज मीराबाई दुनिया में कोनी, लेकिन जगत ओळखे मेड़तो किरो, मेड़तो किरो, मीराबाई रो। अपणे गांव में मीराबाई चार पांच मिल जाए फिरिया वो तो, लेकिन बाने कोनी ओळखे, मेड़ताळा ने जाणे। हजारों साल पहली मेड़तो किरो, मीराबाई रो। क्यों? बे भगवान का भजन करिया, बे विष का प्याला पीगा मीराबाई। जणा दुनिया जाणे मेड़तो मीराबाई रो। यार अपाणी मीराबाई ने मूंगा में ले जाओ, दवाई छांटण ने पाइप ही पकड़ाओ जो गेला हेठी पड़ जी माठ माथे। बोले, कांई वियो? दवाई छांटता जो शीशी हूंग ले। फूफो जी बाटा ही नाळो भले। ए मोरू बाई ढेंकड़ी उगा। ठा ई कोनी पड़े समय री। बा कर्मा बाई। ओ आपरो नागौर जिलो है, मकराणो तहसील, कालवो गांव। 1615 में डूडी परिवार में जीवण जी डूडी रे घर में जलमी कर्मा बाई। 12.25 मण खींची मादी और 12.25 मण खींचड़ो ठाकुर जी महाराज ने। 23 साल की बेटी, 23 साल की कर्मा, 23 साल। अब विचार करो साहब, 40 दिनां में 12.25 मण खींचड़ो काढ दियो ठाकुर जी ने। नागौर जिलो है आपरो। जन्म तो बड़ा भागी जिला में वियो, जठे ठाकुर जी आया, खींचड़ो खावणे, नाश्तो करणे, ब्रेकफास्ट करणे, लंच डिनर अठे करियो, कलेवो हिरोवण अठे करियो, देपारो अठे करियो। ई नागौर की धरती है साहब। 40 दिनां में 12.25 मण खींचड़ो खा लियो। आपां ने 40 साल वेगा टंगोरा ठोकता ने। एक पतासो नी खायो ठाकुर जी हाल, पतासो। खावे कांई, मुंडा में तानसेन घाल्योड़ी, भड़को मिंदर में ओम जय जगदीश हरे। अरे बासिंगा कुल्लो तो करे। बोले नहीं सा, तानसेन मूंगी है, कोई थूकी जाए कांई। भड़को बैठो मिंदर में। अब हाथ में अगरबत्ती ठोक्योड़ी मिराज और ओम जय। ओ हो हो, अब के भगवान आवे कोनी? भगवान पवित्रता में, भगवान प्रेम में, भगवान अपने घट में। याद करके देखो, नौ नावे नोरता, 10 नावे काती, राम नाम री खबर जाणे फिरे बछीड़ा, फिरे बछीड़ा। थोड़ा जोर बोलो, डरो कांई? हाँ, किया खाती परसो जी? नौ नावे नोरता, 10 नावे खाती, नौ नावे नोरता, 10 नावे काती, राम नाम री खबर जाणे फिरे बछीड़ा। पीपलियां के डोरा बांधती फिरे, थारे घट में बैठो भगवान, बारे क्यों ढूंढती फिरे। महात्मा कबीर साहब कह्यो है कि पीपलियां रे डोरा बांधणूं राम जी कोनी मिले। ये कोई बाई जी पीपली के डोरा बांध्या, हूँ कना के निकल्यो, मैं कह्यो पीपली घणी बांधो। बोले ओम जी थाने ध्यान कोनी, पीपली के डोरो बांधे ना जण भगवान बेगो मिले, यार धणी माथूं भार उतरे। म्हारी टेंशन बढ़गो, मैं कह्यो पीपली ने बांधणूं धणी माथूं भार उतरे? बोले हाँ, अजियाला थाने ठा कोनी, पीपली के डोरो बांधे जण धणी माथूं भार उतरे। मैं कह्यो भैंसाली हांकळ बांधे, देवाळ उतर जाए। अने तो मद्रास जावे ने सूरत जावे, बैठो बैठो घरे ही फरावटा खायो। भगवान भाव रा भूखा है, पीपळा बांधणूं भगवान थोड़ी मिले, भगवान प्रेम हूं मिले। डूंगरपुर जी महाराज के भाई, म्हारी भाषा तो समझ में आवे आपने? एक बार हाथ खड़ा करो, देखो ईमानदारी किरकिरी नी आवे। म्हारी गलती थोड़ी है, हावचे तो थे कोनी है। थाने ठा ई है नागौर डिपो है, सीकर यहीं थोड़ी जाए। लेवो लावो मिनखपणो पाछो नहीं मिले। आज बहुत बड़ा कर्म अपारा, जाणे लाखों रुपया री गाड़ी बैठने वास्ते, अर बाई महीने एसी चले, लाखों रुपया रो मकान, जिरे जोधपुर को भाटो लीरी कड़ो लागोड़ा, लाखों रुपया रा हार घर में बांध्योड़ा धीणा तापा वास्ते। देखो कोई पूर्वला चोखा कर्म कर्या जणा आज ई जलम में हुक पा रिया। लेवो लावो मिनखपणो पाछो नहीं मिले। आंबा ने छोड़ नुगरो बमळियो चढ़े। अरे झाड़ो नी जाणे बिछूड़ा रो सांपां ऊं। देखो मिनख कितो ठेको लियो है, घर में तो कसी कोनी यार, लोगां रे के थारे डामर कराई देऊं। अरे तो भला मिनख खुद रे तो कांकरी माथे लोन लियोड़ो, कांई डामर कराई लोगां रे। इतना मोटा मोटा टेंडर लिया बैठो, तू टेंशन मत ले। यूं बहुड़िया ताणे बारे चौंतरी माथे बैठो बैठो, इरा भट काढ देऊं, मैं थारे हाथे हूँ। अब थारा भट तो सांवरियो काढे, तू लोगां रा कांई काढ दे। लेकिन घर में नी आगत रो बीज, एन भायो खेले आखा तीज। तो भगवान री कृपा वे, भगवान री कृपा वे जण सुख आवे और भगवान री कृपा वे जण आनंद वे। आज आपां बैठा सब आनंद में। जरा देखो वो सांवरिया री कृपा, दिन में एक दो बार भी नी याद करो सांवरिया ने, ए प्रभु, ए हुक रा दिन दिया ज्यूं मने जिंदगी भर एड़ा दिन दे। बस मैं थारो और थू म्हारो। आंबा ने छोड़ नुगरो बमळियो चढ़े, अरे झाड़ो नी जाणे बिछूड़ा रो सांपां ऊं लड़े, बाकी तो जेड़ा करणा जेड़ा लोग, जका एड़ा लोग हा, कहता हम ऐसे कर लेते हैं, ऐसे कर लेते हैं, मैं हूँ की कोनी वियो। जका कहता हम तो एरोप्लेन से अप डाउन करते हैं, जका बजरी वाला डंपर में बड़-बड़ घरे आया। मैं देखिया बाने म्हारी निजरां ऊं। जका कहता हम तो बेंगलोर से फ्लाइट से आते हैं, फ्लाइट से, जका टेलर का तिरपाल रे हेठे बड़-बड़ आया। यार मैं उतारिया बाने चौराया माथे ट्रोली में घाल-घाल घरे लेगो। बोले मारिया कलड़ा कठे फ्लाइट है, सब बंद है, तिरपाल रे में भरियोड़ा है। हाँ, रामदेवरा रा यात्री आवे जी, क्यों आया है? हाथ में झंडो लियोड़ा जय बाबा री। जका कहता, हम तो गोल्ड फ्लेक पीते हैं, जका O2 बीड़ी रा बंडल ऊं काम चलायो, एक बीड़ी ने तीन बार पी पी ने कानड़ा में घाल घाल, बुझाए बुझाए ने काम में लीवी। जका कहता, हम तो रजनीगंधा खाते हैं, जका तानसेन का तीन तीन दाणा खाया और मिराज तो मांग ले तो लागे कोई बिदा में मांग ले। हट, मिराज कोई खाड़ी जाएगा, हट। एक पूरी घणी दोरी मंगाई खाटूं, हट। धकला रो माजनो पाड़तो कोई देखे जमी मांग ले। तो सज्जनों, ये समय कणे बदल जावे, कणे टाइम फोरो आ जावे, कोई समय री खबर नहीं है। इसलिए आज जो देवां जो आपणो है, आज जो भजन करां जो आपणो है, काले काई ठा म्हे रेवां के नी रेवां, कियो होम डिगण आवेला, कुण रोहिणा में भेळा वेला, कुण थाने केवेला भजन करो। म्हे रेवां नी रेवां, कोई पल को भरोसो नहीं। खबर नहीं पल की, बातां करां कल की, मनवा पंथड़ा दूर आडी पड़ी रात, नहीं जाणे कांई होवेला उगते प्रभात। देखो, दाने दाने पर है देने वाले का नाम। मेड़ता रा भगत अठे आर दान दे रिया, क्योंकि गौ माता री भक्ति है। जगह समय कणे आया, कोई पतो नहीं। आज आपां रात री 12-1 बजी है, 12:30 बजण लागी, आपां बैठा अठे। आज आपणो समय आपणे हाथ है। अर ओई समय मोड़ो आई गयो वे तो पतो नी ई जगह की जगह बिठा देवे आपां ने, कठे केड़ो प्रमोशन हो जावे। राजा भरतरी एक समय महल में हूतो, दूजोड़ी टेम आई कांकड़ में जाए गोरखनाथ जी ने हेलो कर जोगी बण गो। वोई राजा हो, वोई टेम हो, लेकिन समय बदल गयो। एक समय तो राजा, दूजोड़ो समय जोगी, कोई पतो नहीं है। सबने म्हारो हाथ जोड़ के पुनः निवेदन, और जको भी आप दे रिया हो, रोहिणा गांव री गौ माता रे काम आवेलो। मैं जाण्यो हरि दूर बसे, मैं तो सोच्यो भगवान कठी काशी में बैठा है, मैं सोच्यो कि भगवान कठी मथुरा में बैठा है, मैं सोच्यो कि भगवान कठी गोकुल वृंदावन में बैठा है, लेकिन भगवान तो अपने बीच में बैठा है, बस विश्वास करने वालो, विश्वास वालो चाहिए। आपां अठे बैठा अपने बीच में देखो भगवान है। तो मीराबाई एक भजन में लिखे हैं, देत को हरि देत है मार मार के हेला, ना देत को क्या देत है फेरी देव पहला। महात्मा कहे है, तुलसी संसार में धारा देखी दोय, तुलसी संसार में धारा देखी दोय, ए धन चाहे तो धर्मादो करो और मुक्ति नाम से। यदि आपने धन चाहिए, आपरे घर में पड़ियो धन पवित्र करणो है, तो आपां ने धर्मादो करणो। धर्मादो साहब, खाली रिपिया हूं धर्मादो नी वे। कई लोगां री आदत है कि पैसा हूं धर्मादो वे, नहीं। तन, मन और धन, तीन तरह को दान बतायो। अब तन सूं दान आपां कई चिड़ी कबूड़ा ने दान भी नाखां, चूण भी नाखां, कई चारो भी, कई घर में पड़िया पूळा वे कि भाई मेरे दो चार टोली ज्यादा चारो हो गयो, बोले यार गौशाला में नाख दो आप। और कठी आप जैसे पट्टी दे रिया है, छीणा दे रिया है गौशाला में, जरूरी है गौ माता रे छाया, देखे चौमासो है, तो बठे आप पट्टियां दे रिया हो, कई टीन शेड दे रिया है। अब राते एक भाई 25 लाख रो टीन शेड गौशाला में दे दियो, 25 लाख रो टीन शेड, गौ माता रे छाया होणी चाहिए। एड़ा एड़ा भगत भी बैठा है, जका टीन शेड के अंदर पंखा लगावे गौ माता रे वास्ते, कि म्हारी गौ माता ने माखी और माछर नी खावे। पूरी गौशाला में पंखा लगाने का एड़ा एड़ा भगत भी बैठा है। जठे अबार मैं 12 महीना में एड़ा एड़ा भगत देखिया, जठे गौ माता रे वास्ते कूलर भी भेंट करया, कूलर, गौ माता रे वास्ते कूलर। एड़ा दातार ई धरती माथे बैठा है, ये मारवाड़ है साहब। एड़ा एड़ा भगत भी बैठा है, गौ माता रे वास्ते पंखा लगा रिया। अबार एक भगत हा 50 पंखा भेंट करिया ओरिएंट कंपनी रा, एक पंखा री लगभग कीमत है 2-2.5 हजार रुपए। बोले नहीं, गौ माता रे वास्ते पंखा देवां तो पछो नॉर्मल क्यों देवां, देवां तो चोखी कंपनी रा देवां, ताकि कम से कम 5-7 साल तक खराब नहीं हुए। आ गौ माता जी में 33 करोड़ देवता बैठा है, बिना झोली को साधु है। और आज सबूं ज्यादा स्थिति गौ माता री दयनीय है, सबूं ज्यादा लो स्थिति है गौ माता री। लोग भैंस के चारूं मेर पूरो घर हाजर है भैंस के चारूं मेर, लेकिन गौ रे वास्ते कोई नहीं। यार है जठे घणा ही है, नहीं है जठे कोई कोनी। म्हाने पूरी पूरी रात हेला मारना पड़े कि दान देवो, दान देवो, दान देवो, पतो नहीं। और एड़ा एड़ा भगत भी है जठे बिना हेलो मारिया आवे। अबार एक भाई है पाली जिला में, मैं कह्यो गौ माता रे वास्ते जमीन कोनी। बोले कत्ता बीघा चाहिए? 2 बीघा, 3 बीघा, 5 बीघा, 10 बीघा, कत्ता बीघा? मैं बोल्यो आपरी इच्छा वे जित्ती दे दो। अबे साहब आप मान लो ना रे, राजस्थान रो, मारवाड़ रो जायोड़ो जलमियो एड़ो भगत श्रीमान महिपाल सिंह जी राठौड़। महिपाल सिंह जी राठौड़, मेरे कहने से उन्होंने गौ माता के लिए 111 बीघा जमीन दान में दी, 111 बीघा, जिसकी अभी रेट है, वर्तमान में भी जमीन की रेट है 14 करोड़ रुपए। अभी प्रेजेंट को भाव देखा तो भी जमीन की कीमत है 14 करोड़। और मैं बोल्यो, भाई साहब, जमीन नहीं है गौ माता रे वास्ते, सब कुछ है, पैसो घणो ही आयो, 64 लाख रुपयो आई गयो, लेकिन जमीन बिना करां कांई? फिर गांव रा बोलिया, 2-4 बीघा जमीन वे तो व्यवस्था कराओ। कांई चाहिए, 2-4 बीघा ले जाओ। 111 बीघा। ई राजस्थान नहीं, ई दुनिया में पहलो दातार विया महिपाल सिंह जी राठौड़। अभी कलयुग में 111 बीघा जमीन को दान दियो। शायद मेरी नजर में नहीं, आपकी नजर में पहला नर होगा धरती पर। इतनी जमीन देवणियो बहुत कम वे धरती माथे। सभी दान पुत्रों की बहुत बहुत जय जयकार है। भगवान आपरा भंडार भर्या रखे बस। और सांवरियो यूं तो राजी है, सांवरियो कोई सुवामणी ऊं राजी नहीं, कोई काजू दाखां ऊं भगवान राजी नहीं, कोई देसी घी ऊं भगवान राजी नहीं। भगवान कहे बस मेरे लिए कोई दातार धरती माथे पैदा हो जावे, बिरे हूं घणो राजी हूं। यार दातार कोई जाति ऊं पैदा नहीं वे, दातार कोई रिपिया ऊं, दातार तन मन धन तीनां की सेवा वे। दातार हमेशा छुपेड़ो नहीं छिप्या करे। कोई कर्मां में किस्मत माथे लिलाड़ माथे लिख्योड़ो कोनी कि दातार है। देवण आलो कठों ही ऊठ दे सके। बहुत बहुत धन्यवाद है। जय जयकार है मेरी गौ माता की। भगवान ठाकुर जी महाराज आपरा भंडार हमेशा सदैव धन से भरे रखे। तो धके सबूं धकली सीट माथे बियाणी, फलाण जी ने धके बुलाओ। अठे भी चोखो कर्म करे जका ने धके बुलावां, समाज में अच्छो काम करे जका ने साफो पहरावां, माला पहरावां, सम्मानित करां, बांरो स्वागत करां, तो धके भी भजन करी जकां रो स्वागत भगवान कर्या करे। जरा महात्मा केवे, सोनो कहीजे सोलवो क्यों पीतळ भेळ करे। अरे बाबो डूंगरपुरी बोलिया, भजन करे जका दुनिया हूं तिरे, लेवो लावो मिनखपणो यो पाछो ना मिले। बोलो भक्त वत्सल भगवान की, बोलो श्री गौ माता की, बोलो इंद्र भगवान की जय हो। तो सभी भक्तां से मेरा निवेदन, और गौदान की राशि सबको देनी है, जितने भक्त बैठे हैं, चाहे आपरी श्रद्धा कितनी भी हो, 100, 50, 500, 1000, 2000, 10,000, जितनी आपरी इच्छा है, लेकिन गायां रो दान अवश्य देणो है। गऊ को दान और गंगा रो स्नान, माता पिता री सेवा, संत ब्राह्मणों की सेवा और बहन बेटी की सेवा बराबर पुण्य बतायो है। दादू दुनिया बावळी सोच करे क्यों गैली, दादू दुनिया बावळी सोच करे क्यों गैली, अठे देवे ज्यां ने रामजी पाछा देसी दिन उगा सूं पहली। भगवान कदई उधार नहीं राखे। बालाजी महाराज, ई दुनिया में चिरंजीवी देव है बालाजी महाराज, ज्याने चार पद मिल्योड़ा, सती, जती, सूर और संत। ये चार पद मिल्योड़ा बालाजी ने, फिर भी बालाजी रामजी रे चरणों में रहता। अरे पद तो आदमी ने एक मिल गयो वे तो गाड़ी रे धके पूरी प्लेट, लेकिन बालाजी कने चार पोस्ट आई, फिर भी बालाजी रामजी रे चरणां में। कभी बालाजी महाराज अहंकार न कर्यो, रामजी रे चरणों का दास। आज बालाजी रो नाम दुनिया में अमर है, कठे भी बुलाओ, कठे भी जयकार लगाओ। और बालाजी ने रामचंद्र जी महाराज रो वरदान दियोड़ो है कि जिण आंगणा में थारो जय जयकार वे जावेला, उण आंगणा में रामजी ने और बालाजी ने जोड़े हूं हाजरी देणे वास्ते आणो पड़े। जिण जगह जयकार वे बालाजी रो, क्योंकि भक्तां रे वश में। तो बालाजी महाराज ने रामचंद्र जी महाराज रो वरदान हो कि जो भी आपरे नाम रो जयकार लगावे और जो भी आपरे नाम ने याद करे, कठे भी किणी जगह आपने बुलावे, बालाजी महाराज चिरंजीवी देव है। दुनिया में एक बालाजी महाराज एड़ा देवता है ज्यांरी कोई ने छिया नहीं आवे, इष्ट आवे बालाजी महाराज रो। और याद करो, हाजरा हजूर है। तो भक्त बालाजी महाराज रामजी रा परम भक्त हा, और रामजी रा भक्त घणा ही है, लेकिन बालाजी महाराज एक एड़ो कारज सार दियो, सात समुद्र पार जाय लंका माता सीता रो पतो लगा लियो। अच्छा, गांव रो धारो इतो ही है कईं 12 बजे पछे कोई आ जाओ, रुकणो नहीं है ने? अच्छा, गांव रो नियम है, ठीक है, नियम तो नहीं तोड़नो। हाँ, जो गांव रो नियम है, बी नियम रे आधार रहणो। भगवान रो विश्वास जरूरी है साहब। और जिरे कने विश्वास है, बीरे कदी झांझरी कोनी आवे। और जिरे घट में विश्वास ही नहीं है, तो काशी जाओ, चाहे मथुरा जाओ, और घट में प्रेम नहीं है तो गोता खाओ। प्रेम ही नहीं है घर में, माँ बाप हूं राजी नहीं बोले, भाइयों हूं राजी नहीं बोले, बहन बेटी हूं राजी नहीं बोले, संत बामणां ने कदी भोजन नहीं करावे, तो दुनिया में कितना ही तीर्थ कर लो, सब बेकार है। माँ बाप की सार न पूछे, मरिया गंगा जी जावे, आसोजा में सराध करावे, कागला ने बाप बणावे। अरे तू चंदन का टीका काढ़तो फिरे, थारे घट में बैठो रे भगवान, बारे क्यों ढूंढतो? अब जीवता तो ठोके माँ बाप रे डांगा, जीवता तो ठोके माँ बाप रे डांगा, अर मरिया पछे देवे लांबी लांबी। जीवता तो बाप ने पाणी नी पायो, अर बाप ने दुनिया छोड़ चलियो जाए, तो लारे रोवे बेटो अंगोछो नाख्योड़ो माथा माथे। हे भाईसा धोखो देगा, क्यों भाईसा जैसे भी लेगा, भाईसा केरो धोखो देगा, टंटेर थारे भरोसे तो मरगा हुद को डोकरो, बाकी परता कीड़ा। तू चोखो जन्म्यो ने राती आंख्या रो, पाणी कोनी पायो बाजी ने, पावे काई, बाजी तो छोटकिया रे बंट आयोड़ा, मोटोड़ा रे तो नेड़ा ही कोनी आवे। क्यों थारो हबाव हकरो घणो? हाँ? आसोजा में हराद करावे। अब जीवता तो कदी राबड़ी नी पाई, अर मरिया पछे बाजी ने हराद में थाली में इतीक लापी, एक मिराज री पूड़ी, दो बीड़ियां, एक तुळिया री पेटी, अर डागला ली जार भिंडी माथे रखी, छोरा नी करी जाओ बाबा आई। अर बाबा ने गया ने 12 महीना विया। बाबा कुण? कागलो। देखो बाबा रो प्रमोशन भी हो। बाबो तो लाखीणो मिनख हो, औलाद बणाई दियो के फॉर? कागलो। अबे बैठ ने छोटा छोटा पोता, तीन चार एक डाकड़ा चढ़िया भिंडी कने भी थाळियां में नी करे यूं। दादो आयो, दादो। दादो पछे कांई नरेगा रो मेट है, हाजरी भरण आई? 12 महीना पहली गियोड़ो दादो, अबे केने आई थाळी माथे, अठे मिराज खावण आई? छोरो ऊपरो ऊभो नी करे, दादा आएगा, दादा, दादा। उण दिन कागलो तो कोनी आयो। अर बा चिरबलाई आयगी, लांबी पूंछड़ी आळी चिरबलाई, म्हांकी उण भाषा में केवे टिलोड़ी, थे केवो छरबलाई। आ लांबोड़ी जकी रोडां माथे टायर हटावे जकी। बा चिरबलाई आई परी लापसी खावणे लागी। के छोरो डाकड़े हूं हेलो करियो, मम्मी, मम्मी, दादा तो कोनी आया, बू आया, बू। दादी आया, दादी। दादी पछे कांई रातीज का में आया, दादी ने गया ने 13 बर विया। बाबो तो लॉकडाउन एकलो काढ़ियो। देखो दुनिया भोली है भोली, आ परघर खेले होली। दूध पतासा लेकर नाग पूजण ने जावे, हगेला गोगोजी घर में आवे जणा होठां री गमकावे। आ दुनिया भोली है भोली, परघर खेले होली। दुनिया में अतो भोलापण है। काळिंदार सांप घर आवे जणा होठां री ठोके, अर वोई सांप जे भाटा माथे मंडियोड़ो वे जणा जेवो बोले, केसरिया कंवर जी महाराज की। अर वोई काळी पूंछ आळो जे घरां आई गयो वे तो कांई पाड़ा भांगे गोगोजी रा, ठा, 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 कांई गोगोजी रो पोस्टमार्टम करे है। हाँ, गोगोजी तो खुद कहे, जिंदगी में थारी थळी माथे नी चढ़ूं। हाँ, इतनी दुनिया के लिए। 50 पट्टी रो हॉल दियो गौशाला में, क्या बात। पूर्व सरपंच साहब रोहिणा, प्रहलाद राम जी तांडी, जोरदार तालियों से स्वागत। बोले गौ माता की। 50 पट्टी रो हॉल, श्रीमान प्रहलाद राम जी तांडी साहब, पूर्व सरपंच महोदय रोहिणा, बहुत बहुत धन्यवाद। भगवान आपरा अन्न धन का भंडार भर्या राखे जी, बहुत बहुत साधुवाद। मन पवित्र जीरो धन पवित्र, ए धन पवित्र वीरो परिवार पवित्र है। इता जणा बैठा हां, पांचां री लकड़ी एकां रो भारो, अर सुबह आ जावे गायां रे चारो। तो सबां ने म्हारो निवेदन है, रुपया चाहे 100, 200, 500, अपणो घर खाली कोनी वेलो, कदी खजानो खाली कोनी वे। लोग लाखों रुपया लॉकडाउन में खर्च कर दिया।